रेडियो सुनतो भाई बहिन मन सपाय के खूबे खूबे सेवा जोहार। जसन के आपन मन आमचो ये कार्यक्रम बल्ले ने आजी चो सगा ने कई कसन बल्ले ने आपलो जीवना ने संघर्ष, मेहनत, मसागत करून बाती कई कसन सेवा चो क्षेत्र बने रहेसोत। आरु आमी तो आम जानुसे कि आगे जुगे असन माने के बल्ले ने बाढ़तो काजे काई असन साधन नी रली। ते बले बले काय कि असन मेहनत मसागत करून बाती कईक लोग बल्ले ने आगे बाढ़सोत, समाज क्षेत्र ने कहीं न कहीं सेवा करसोत। तो असन लोग मन संगे आमी गोठ बात करून बाती आपन मन के सुनाउसे, जेचो ने काय कि जोन आमचो येतो पीढ़ी आत हुन मन के कहीं न कहीं असन सीख मीरो, बाट मीरो, आगे बढ़तो काजे हुन मन के मंझी ने कहीं ची पहले ने कसन लड़ुक सकदे, असन गोठ बात करले ने आमके जानुक लाई मीरेसे। तो असने ची आजी बले मैं गोठ बात करेसे, मांतर ए मन चो जोन परिचय आय, जन्म बाढ़ आय, पढ़ाई लिखाई आय, एई मन चो टोंडले आमी जानुक लाई चाहवा। तो सबले आगे खूबे खूबे जुहार बलेसे आरु जुहार कहेछा। जुहार। आरु सबले पहले तो मैं तुमचो जोन परिचय आय, बले ने काय कि तुमचो जोन जन्म बाढ़ आय, पढ़ाई लिखाई कसन होली, कहाँ होली, एताले मोर। मैं सबसे आगे आपन संग संगे और जितरो सुनतो दादा दीदी मन के बले जोहार करेसे। मचो नाव अर्जुन सिंह नाग आय। और मचो जन्म बाढ़न गांव जैतगिरी आय, जो बकावंड तहसील में आय। अच्छा, अच्छा। और आमी जो आम खेती और लेबर घराना, लेबर मजदूरी वर्ग चो हमचो घराना रहे, घर रहे। हाँ, हाँ। और बेड़ा खड़ा काय आय कि बाप दादी मन खूबे भाई होलो कारण में जब बंटवारा होली, तो थोड़े थोड़े होली, 1 एकड़, 1.5 एकड़ असन बाप मन के मिलली। हुन कारण में हमचो परिवार में थोड़े ज्यादा जीवतो बले तकलीफ रही। मैं आदिवासी वर्ग चो आय और हलबा जाति चो आय। और मचो उमर एबे 73 साल पूरा होली और 74 साल एबे चलेसे। अच्छा। जी। और मचो पढ़ाई मिडिल स्कूल तक, 8वीं तक जैतगिरी में ही होली। हुनचो बाद में मैं जगदलपुर इले, जगदलपुर में नेहरू छात्रावास में रहून भाती मैं हायर सेकेंडरी, अच्छा। आगे 11वीं मैट्रिक रहे, हाँ। हुन हिसाब में मैं पढ़ले। और हुन साल मैट्रिक पास होतो के, 11वीं पास होतो के, ये जूनियर कॉलेज, कनिष्ठ महाविद्यालय बले हुन बस्तर हाई स्कूल में खुलली, होता मैं फिर कॉलेज चो पहला साल होता मैं पढ़ले। अच्छा। उसके बाद में मैं कॉलेज में गेले। कॉलेज में जाऊन भाती मैं साइंस विषय धरून भाती पढ़ले। और 1972 में मैं ग्रेजुएट होले। अच्छा। साइंस विषय में। और मके सांगतो काजे मके भारी गर्व लागू आय, हाँ, हाँ। कि धर्मपुरा कॉलेज में, हाँ, हाँ। पहला आदिवासी लेका साइंस ग्रेजुएट मैं आय। अच्छा। हाँ। हाँ, हाँ। मचो आगे ये साइंस ग्रेजुएट होतो, मचो आगे कोनी बले आदिवासी लेका नी रहो। मैं आदिवासी लेका ची बात करें। हाँ, हाँ। हुनके बाद में मैं 1972 में जब मैं ग्रेजुएशन होले, हाँ, हाँ। तो हुनके बाद में मके मास्टर नौकरी मिलली। अच्छा। तो हुन समय में हमन मन के सांगतो लोग कोनी नी रहोत कि पीएससी देतो राय, कि तहसीलदार काजे आय, कि कलेक्टर काजे आय, ये परीक्षा देतो काजे हुन समय में सांगते नी, कहाँ पता ही नी रहे। नी रहे। हमचो लोग बले शहर में बहुत कम रहो। हाँ, हाँ। तो हमन मन जसनी ग्रेजुएट होते गेलु, हम संगवारी मन, लेका मन संग, तो बाद में मास्टर तो इंटरव्यू देतो के मास्टर में मैं नौकरी लगली। और ये मुंडागांव लग चो भानपुरी ले पर गुरिया गांव में मैं जाऊन भाती स्कूल खोलले, प्राइमरी स्कूल। अच्छा। होता रहते रहते फिर बाद में मके घोटिया में मिडिल स्कूल में पठाला। होता रहते फिर मैं सेंट्रल गवर्नमेंट में मैं गेले। अच्छा। सेंट्रल गवर्नमेंट में दंडकारण्य प्रोजेक्ट रहे। हाँ, हाँ। ये 1978 में मैं दंडकारण्य प्रोजेक्ट में सेंट्रल गवर्नमेंट नौकरी में गेले, हुन मास्टर नौकरी छाड़ू। और हुनचो बाद में दंडकारण्य प्रोजेक्ट बस्तर जिला में खतम होतो के मके पठाला कोरापुट, उड़ीसा में। अच्छा। होता रहून भाती मैं नौकरी करते करते उड़ीसा चो राज में भले ये दंडकारण्य प्रोजेक्ट बंद होतो के, तो मके दिल्ली पठाला। अच्छा, दिल्ली। दिल्ली में। हाँ। होता पे एंड अकाउंट ऑफिस में, होम मिनिस्ट्री चो पे एंड अकाउंट ऑफिस में मोके कनिष्ठ वेतन लेखा अधिकारी चो रूप में मोके पठाला। फिर हुता मैं कम से कम 3 एक साल रहें। अच्छा। हाँ, और हुनचो बाद में फिर मैं हुता ले रिटायरमेंट मांग दे। और रिटायरमेंट समय ले आगे मोके रिटायरमेंट मांग ले, कहन बले मोके एथा चो जमीन बाड़ी जो भी मैं बनाऊ रहें, हुन सब चीज के दत्त लोग बले नी रहो। नी रहो, हाँ। हुन कारण में फिर मैं रिटायरमेंट धरून भाती ले। यही में साहब, जब ये डीएन के प्रोजेक्ट में जगदलपुर में रहते रहते मैं जब वो सर्विस करते रहें, तो हुन समय में वकालत पढ़तो काजे एथा कॉलेज खुलली। अच्छा। तो कॉलेज खुलतो के मैं ही बीच में वकालत बले पास करू रहें। हाँ, हाँ। और जब मैं दिल्ली ले मैं जब रिटायर होन भाती इले, हाँ, हाँ। तो मैं वकालत प्रैक्टिस चालू कर ले। अच्छा। हाँ, हुन समय ले अभी तक बले मैं समाज सेवा और वकालत चो काम मैं एबे करें। अच्छा। जी। हाँ, हाँ। तो अर्जुन सिंह नाग राव जसन की तुमचो ये तो होली, बोले पूरा तुमचो पढ़ाई लिखाई चो कहानी, सर्विस चो कहानी, वकालत चो कहानी सांगलास। जी। मांतर ये भी काय कि तुमचो जोन पर्यावरण संरक्षण चो क्षेत्र ने बोलू बे, जी। खूबे नाम सुनुक होयसे, जानुक होयसे, देश विदेश ले बोले असन तुमचो बोले कई असन मान सम्मान असन नाव जाना चिना आसे। तो एके बले मैं जानुक चाहेसे, एबे एचो काय काम करसास, कसन काम करसास? हाँ, तो जब मैं एथा वकालत में जब इले, तो हुनचो बाद में मैं ये देखले कि हमचो लोग के, माने बहुत से चीज आजकल चो जिंदगी में चलतो में थोड़े तकलीफ होयसे या हुन मन के एतो में बले संकोच होयसे, झिझक होयसे। अच्छा। हुन कारण ये आय कि एथा हमन मन के खास करके बस्तर चो लोग के और बस्तर में बले आदिवासी के, ये आदिवासी के लोग आगे बढ़ातो काजे ओनी कोनी बाट दखातो लोग निहा। मैं देखले और मैं पावले ये जगह चो स्थिति के। तो हमन मन, मैं संग और फिर दो साथी मन रहो। तो आदिवासी हरिजन कल्याण समिति आगे बनालो। अच्छा। और हुता लोग के जागरूक करतो काजे ये हमचो हुन संस्था आगे काम करते रहे। अच्छा। हमन मन हुन समय में कोनी गाड़ी घोड़ा नी रहे और कुछ ये नी रहे और कहाँ ले सहायता बले मिलतो मुश्किल रहे। तो हुने रहते रहते हुता फिर हमन मन पैदल जातोर, गाँव चो लोग के सांगतोर, ये समझीवतो आय कि हुसन के भी कहीं होलो, ये जागरूकता आनतो काजे, ये सब चीज हुन मन के सांगते गेलु। सांगते सांगते बाद में जब सब आदमी मन हमचो काम करतो लोग बले अलग अलग मने बिछुड़ते गेला। कहन बले में सब कुछ तो और नौकरी में गेला, तो और कुछ होली, कहीं कुछ होली। तो हुन संस्था ले बाद में मैं और हमचो और बाकी संगवारी मन लीफ नाव चो एक संस्था बनालो। ये 2004 चो बात है। अच्छा। हुन लीफ चो मने पूरा नाम, हालांकि ये अंग्रेजी नाव है लीफ। लीफ मने तुम जानसास कि ये पत्ता, पान, हाँ, पाना, हाँ, पान, पान, है ना? तो ये है LEAF। लेकिन हुनचो फुल ये है पूरा नाम Legal and Environmental Action Foundation। हुनचो हिंदी में विधिक एवं पर्यावरण कार्य संस्था। अच्छा। ये पूरा संस्था चो नाम। नाम है। ये संस्था चो उद्देश्य ये है साहब कि हमचो लोग चो ये विचार होली, जितरो बले गाँव चो लोग चो, कि साहब, हमन में जो संस्था बनाऊसे, ये संस्था में हमचो जब पर्यावरण कार्य संस्था आय, विधिक साक्षरता बले आय, हमके जागरूकता करुआ है तुमन मन, तो ये एथा हमन मन जो जंगल के बचातो पहला काम हमचो होतो है। तो जंगल कसन जंगल के बचावा, तो देसी प्रजाति चो जंगल। देसी प्रजाति चो जंगल हमचो आगे बाप दादी समय में खूब ये रहे, मतलब गांव तक रहे, घर तक रहे, धीरे धीरे जंगल एबे हमचो गांव ले परायसे, परायसे, दूर। हाँ, हाँ। तो एके कसन बले बचा सकूं। हाँ। तो हुन कारण में हमन मन फिर नर्सरी तैयार करते गेलू। अच्छा। एबे हमचो लीफ संस्था में पांच नर्सरी आसे। अच्छा। और जंगल देसी प्रजाति चो बीज के जंगल ले हुन मन के जमा कराउन भाते, फिर हुनके नर्सरी बनाउन भाते। साहब, जहाँ जहाँ बले जंगल बिगड़लिसे, और जहाँ बले या जंगल नी आय, उसन जमीन बले आसे गांव चो लोग में, तो हुन मन ले, हुन मन के समझाउन भाते अबे प्लांटेशन करूंसे। अच्छा। एखार गेलू हम ये संत करमरी गांव। हाँ। ये बकावंड ब्लॉक में। तहसील चो हुन, जो उड़ीसा और बॉर्डर चो हुन। हाँ। हुन गांव चो बीच ले एक ठन कुरंदी नाव चो नदी बहेसे अबे बले। अच्छा। हुन नदी बारिश में ही थोड़े पानी रहेसे, लेकिन जसन जसन हुन गर्मी हेते जाएसे, तो एकदम सूखेसे। लेकिन हमन मन जब छोटे रहूं तो हुलल्ला हुन नदी में अच्छा पानी रहे और खेती बाड़ी बलकर चलते रहे, हुन लग चो किनारे चो लोग मन के। अच्छा। तो हमन मन ये सोचलू कि लोग हमके सांगला आगे से जानकर, नहीं साहब, एथा जंगल खूब रहे, तो पानी चो स्रोत बले रहे, तो पानी आते नहीं रहे। तो ये सोचतो के हमन मन फेर संस्था चो लोग मैं लिखुन भाती, ग्रो ट्री नाव चो संस्था मन के लिखतो के हुन मन बलला कि नहीं, ठीक है, हुन नदी में अगर तुमन मन के बचातो तुमन मन नदी के आय, तो फिर प्लांटेशन अगर करो बाहर जाले, हम तुमके हेल्प करो। तो हुन साल 15 किलोमीटर दूर नदी चो उबजास ले धरुन भाती, एथा दुर्गा बेड़ा, अब अच्छा, दुर्गा बेड़ा। जैतगिरी, हाँ, जैतगिरी, दुर्गा बेड़ा। होता होता तक में आय आमी 1 लाख पौधा तो प्लांटेशन करलू। अच्छा। और गांव चो लोग हुनके रक्षा करते गेला। ये भी हुन जंगल है भी थोड़े थोड़े बाढ़े, हाँ। ते भी लगभग 2-3 साल होयसे। हाँ, हाँ। तो अगर हुन बाचलो में नदी चो स्थिति बल अच्छा होयसे। और ये पूर्व चो बात है कि ये बड़ेआरापुर में बले, हुन गांव में बल जाउन भात दखतो के हुन निस्तार जमीन रहे। जमीन, हाँ, हाँ। तो हमन मन सब गोठियातो के हुता चो लोग बल राजी होला, बचातो काजे बल राजी होला, 50,000 पौधा हुता बल लगालूसे। और उसने संग ये साल बले छिंदावाड़ा में, गोंचापारा में 50,000 पौधा, हुन मन चो जंगल बर्बाद होते रहे, होऊ रहे, हुता बले हमें लगाऊंसे साहब। अच्छा। जी। हाँ, हाँ। ये होली हमचो, ये हमचो संस्था चो काम में, हाँ, हाँ। हमचो संस्था जो आय, विदेश चो लोग संगे NTFP-EP नाव चो एक, पूरा एशिया भर में हुता आसे, और हुता हमन मन, हुन मन संग जुड़लूसे। हाँ, हाँ। ये जहन कि हम आपन पूछते रहास कि आपन विदेश चो ये बात, हाँ, हाँ। ये बात है कि मैं लगभग पाँच हार में गेलेसे विदेश में। विदेश में। हाँ, हाँ। हाँ। तो जहन कि फिलीपींस है, इंडोनेशिया है, मलेशिया है, मलेशिया में एक बार फिर, ये भी और फिर गेले, उसने और फिर दूसरा देश मन संग गेले, पांच बार। और एक हार उसने होली कि हुता, मलेशिया में पहला बार जब इंडोनेशिया में जाहु रहे हो, तो हुता ले हैरिसन नाम चो वकील मके कहाँ कंप्यूटर वगैरह नेट में कहाँ देख रहे होती, तो हुता चो ऑर्गेनाइजर के हुन बललो कि नहीं नाग इलोसे इंडिया ले, तो हुनचो संग आमी भेटतो आय, हुनके पठावा बलतो के फिर मैं जाऊ रहे हुता। अच्छा। आज हुन बले हुता चो आदिवासी मन चो काजे, रक्षा काजे हुन केस लड़ते रहे। अच्छा। मके सुनू रहे काहे न हुन आदमी। हाँ, हाँ। तो ये आदमी के बलालो में हुता हुन काय काय काम करेसे आदिवासी मन काजे। हाँ, हाँ। तो ये सोचुन भाती फिर मके बलातो के फिर मैं गेले और फिर हुन मन संग गोठियाऊ रहे। अच्छा। जी। हाँ, हाँ। और नाग दादा जैसन कि तुमी बले ने विदेश ने पांच जगह जैसन जाऊ रहले बलसात। जी। तो जैसन कि तुमचो कार्य हिसाब ने, तुमचो जोन काम करसात हुन हिसाब ने, काई असन फरक, काई अंतर, काई तुलनात्मक असन काई सोच मन ने विचार एसे कि हाँ, अभी काय है, एथा हमचो आदिवासी विश्व चो, कच्छा हुता आदिवासी मन चो यही स्तर है। अच्छा। शिक्षा कमी, हाँ, हाँ। गरीबी, हाँ। और प्राकृतिक वन संसाधन या जहाँ पानी ज्यादा जगह है, पानी चो संसाधन ले हुन मन चो जीवना चले, चले, अच्छा। चले। अभी जो मलेशिया में जाऊ रहूं, हाँ, हाँ। हुता चो आदिवासी मन बले, हुन जंगल चो ही में और पानी में ही हुन मन चो जिंदगी चलेसे। अच्छा। हाँ, तो वही मन पेनान जाति चो आदिवासी आय, हाँ, हाँ। हुन मन आगे, हुन कम से कम 10-15 1000 हेक्टेयर चो जंगल में हुन मन रते रहो। और हुन मन चो काम, आमदनी सिर्फ यही आय कि बिहाने जातो, शिकार करून आनतो और फिर शाम खातो। अच्छा। हुता और एक ठन सेगा बोलुआत हुन पौधा के, हुनके छिन रुख चो असन, हुनके काटुन भाती, हुनचो गुदा के, फिर धोउन ये करुन भाती, फिर जसन के हम थाने पिसान असन बनाउन भाती, हुनके खातो, ये रहे। अच्छा। और 3 महीना ले ज्यादा नी रहते रहोत। अच्छा। एक जगह में। एक जगह में। हाँ। हाँ, हाँ। हुनचो बाद में फिर चेंज करतो। हाँ, हाँ। जब मैं पहला हार जाऊ रहे तो हुता 12 परिवार रहोत। 12 परिवार में डोकरा डोकरी मन के तो घरे रखुन देतो, जवान मन जाओ, ये करुन बात। तो शिक्षा चो कमी आसे। अच्छा। आमदनी में, खेती बाड़ी में कच्चई बले हुतरो ध्यान नी है। नी है, अच्छा। हाँ। मैं फिलीपींस में बले दखले, और फिर इंडोनेशिया में बले दखले, मलेशिया में बले दखले, कंबोडिया में बले। तो ये था कि जितरो बले आदिवासी मन, जंगल, वन, नहीं तो फिर पानी। पानी, हाँ। जहाँ पानी आसे, हाँ, हुता है। जिन जगह में, तो हुता ये मन चो यही रहे। तो शिक्षा चो बहुत ये है। और अच्छा। जहाँ बले सामूहिक कार्य में हुन मन चो जहाँ हम थाने आसे, काई बले काम करतो हम सामूहिक, हाँ, हाँ। है ना? हाँ, हाँ। तो हुन हिसाब है, तो हुन मन चो बले हम थाने जहन आदिवासी मन, हाँ। उसनी बाकी जगह में बले आसे। सामूहिक काम ने पूरा सामूहिक काम ही है। जुवा होन बले नाच तो हो, गाओ तो हो, है ना? काम करतो हो, आपलो जीवनाचो काम के बले, हाँ, हाँ। जो आगे हम एथा बले चलते रहे। हाँ, हाँ। दखले और बले कि ये तो जितरो बले हमन मन आदिवासी आओ, सबाय संसार चो सबाय उसनी। हाँ, हाँ। तो ये हमचो मके हुनी लागली। हाँ, हाँ। कि कमी मके जो लागली कि आदिवासी में विश्व चो हर जगह ये अभी अभी ये भी होय सक पढ़ा लिखा, हाँ। है ना? हाँ। लेकिन सबके सब अभी बले गांव चो लोग में आदिवासी में ये आसे कि हाँ, ठीक है, हमचो नागरकोटी है कि जंगल आसे। जंगल, हाँ। बले इतले ही सोच होय से। यही सोच आसे। हाँ, हाँ। बले नहीं, ये सब शिक्षा चो कारण है। जी। बले हुन मन अपने आप आवश्यकता के महसूस नहीं कर। नहीं कर, जी, जी। हाँ, हाँ। हुनी ये में। अच्छा। जी। तो, हाँ, अर्जुन सिंह नाग दादा, इतलो अच्छा तो तुमचो जोन अनुभव वगैरह के आमी गोठ बात करूसे ची। जी। मांतर ये बले मैं जानुक चाहेसे कि तुमचो जोन जीवनानी आय बोलूबे, जी। जसन कि 72, 74 साल होयसे। जी। तो काई असन मंझी ने काई तुमके असन चीपा, काई अटकनी, काई असन काई बले गोट के मैं असन छांडून देंदे, नाल घरे बसून रहेंदे, असन काई मन ने के भी हिली? हाँ, अभी ये है कि मैं तो साहब जसनी मैं ये होलो बाद में, अपन तो ब्रह्मदेव शर्मा संग बले काम करले भारत जन आंदोलन में। हाँ, हाँ। और ये था तो ये मावलीभाटा जो स्टील प्लांट, हाँ, हाँ। स्टील प्लांट में ब्रह्मदेव शर्मा और भारत जन आंदोलन जो सदस्य हैं, तो हुन में हमचो ये कहना रहे कि तुई जितरो बले आदिवासी मन चो जमीन के धरसे, या हुन एरिया चो जमीन के धरसे, तो तुई ए मन के, ए मन चो ये तो पीढ़ी काजे बले आय चो साधन देस, नौकरी एथा चो लोग तो पढ़ा लिखा नहीं आ, है ना? हाँ, हाँ। पढ़ा लिखा नहीं आ, तो काय नौकरी देसे? तो हुनी चपरासी नल तो हुनी काई तो देऊ आसबे। हाँ, हाँ। एमन चो पढ़ाई व्यवस्था कर और हुन जमीन तो जितो धरसी उतरी दूसर लगे बले देस। तेबे तो जीव दे। हाँ। नहीं, हाँ, हुनी संग संगे तुई ये जितरो जमीन जायसे हुन लोग मन के कम से कम 1 पैसा चो, हम तुके रुपया नहीं, तुतरो जितरो बले आमदनी होयसे, डाइकेम कंपनी, हाँ, रहे, हुदल है ना? हाँ, हाँ। तो जितरो बले आमदनी होय दे, हुता तुई एमन के मेंबर बना, बोर्ड ऑफ डायरेक्टर में, ताकि तू चो जितरो बले आमदनी होय दे सालाना, हुन प्रोडक्शन चो 1 पैसा चो बले भागीदारी एमन के देस। एबे तो एमन आपलो जीवना जीव दे भाई। हाँ, हाँ। लेकिन हुन नी मानलो, नी मानतो के फिर ये होली और फिर लास्ट में डाइकम चो बंद होली। हाँ, हाँ। हाँ। तो हमचो हुनके मना नी रहे साहब। हाँ, हाँ। तुई चलाओ, लेकिन ये मन चो काजे कहीं बले तुई सोच। भाई, तुई रुपया भीतर में 1 पैसा देसे हो, ने, 100 पैसा चो 1 रुपया आय। तुई 99 पैसा के खा, लेकिन 1 पैसा तो ये मन के देस। हाँ। जेचो कारण में तुई एबे एथा जोन फैक्ट्री आय, खोलसी ने। फैक्ट्री खोलसी। हाँ, हाँ। ये एक ठन रहे। हाँ, हाँ। और फिर बाकी चीज मन में मोके ये सब चीज सब पढ़ाई समय में जो थोड़े तकलीफ होली, और नहीं तो हुन समय में अगर ये आर्थिक सपाय आदिवासी चो यही आर्थिक चो ही आमचो ये है, तो यदि सही मार्गदर्शन होती हमन मन के, तो हो सके बाकी चीज में बले हमी आगे बढ़तुन। आगे बढ़ुक होती। अच्छा। हाँ। हाँ, हाँ। हाँ। तो जसन कि एबे तुमी एबे वकालत चो जोन काम करसात बलुक बे, जी। तुमचो लगे कई कसन गांव बाटले कई प्रकार चो बले ने केस मन एसे होती। जी। तो बले ने ये कसन केस मन एसे गांव मन ने आरु काय कारण होउक लाय सके दे? ये चो समाधान बले कसन आमी और निकराउक सकुआ, असन तो कई मन ने एसे होती। नहीं, एसे। हाँ। अभी काय होयसे दखा, हमचो ये मैं सरकार के बारे में बोलने थे कि हमचो जो न्याय व्यवस्था में, हमचो आदिवासी, गांव चो आदिवासी चो न्याय व्यवस्था और भारतीय न्याय व्यवस्था में बहुत फरक आय। फरक आय, अच्छा। आदिवासी ये समझुक नहीं सकेसे कि इतरो लंबा चौड़ा चले देखी, 2 साल, 3 साल, 5 साल, 10 साल बले चलेसे, एक एक पीढ़ी बले चलेसे जमीन झगड़ा में। हाँ। आदिवासी के तो इतरो ये नहीं आय कि सोच, कहन बले हुन दखलोसे नहीं, हाँ। हुन स्थिति के। आदिवासी गांव चो आदमी जायसे और जब कहाँ गांव चो मुखिया लगे, नहीं तो पंचायत में गेलो में हुन तुरंत जो है निपटारा होयसे। हाँ। लेकिन एथा पेशी रेंगत रेंगत आदमी जो है हुन डोकरा होयसे। हुनचो बाद में हुनचो बेटा के बले एउक पड़े। एउक पड़े, हाँ, हाँ। तो ये कारण में मचो एथानी यही आय कि मैं सरकार के बले बलले और बाकी जगह बले बलने से कि एथा चो आदिवासी काजे हुन कानून और हुन धारा के थोड़े बदलुन भाती हुन मन चो जो सामाजिक न्याय व्यवस्था जो बिल्कुल सरल आय। हुता एथा तुमन मन आना गा। तेबे तो, मने जो भी कानून तुमन मन बनायसात, हुन मन के मैं बोले कि एके आना। और ताकि एथा चो लोग के सहूलियत हो। हो, हाँ। और आदिवासी जसनी कोर्ट में इलो बाद में, हुन घबरायसे। अच्छा। बिल्डिंग के दखेसे, मजिस्ट्रेट दखेसे, वकील मन तो एउन भांति सीधा कैसे आए, क्या है, हाँ, वो है। हाँ। तो हुन आदमी हुन सब चीज ठीक है। आज जो परिवेश में, आज जो पढ़ा लिखा लेके हुतरो फर्क नहीं पड़ेसे। लेकिन आज 40-45 साल चो आदमी जब एथा है, तो हुन दिन के एक आगे चो और एबे चो तो फर्क पड़े। पड़ेसे। तो हुन में थोड़े ये होयसे। हमचो आदिवासी चो न्याय व्यवस्था, आदिवासी चो परंपरा, ये सब चीज में बिल्कुल मेल नहीं खायसे। अच्छा। तो हुन कारण में मचे ये कहना है कि भाई एथा सुधार हो, तब कहीं आदिवासी के हुन चीज, हुन मन चो सही न्याय मिले दे। मिले दे। हाँ। अच्छा, जसन कि सुधार बललास, जी। बले सुधार हिसाब ने बले ने कसन सुधार, कसन व्यवस्था होले ठीक रहे दे। हाँ, जसन कि हमचो आदि ये में, हालांकि सरकार में जो बात बोलने से, हालांकि ये सरकार में जसन कि हम थान दहेज नहीं है। हाँ। सरकार दहेज धरा नहीं बलेसे, हाँ। है नी? हाँ। लेकिन आमन मन नकल करून भांति दहेज मांगुसे। मचो बेटा डॉक्टर बनलो कि मचो बेटा कलेक्टर से, दहेज देव पड़े। हाँ, हाँ। नी होलो फेर दूसर जात में जाऊन भांति बिहाव करे। हाँ, हाँ। तो उसन चीज मन के बले कोर्ट के बले ध्यान देउक लागे दे और हमचो लोग के बले ध्यान देउक लागे दे कि ए मन कौन समाज चो, कौन वर्ग चो आत और ए मन चो न्याय व्यवस्था कसन आय और ए मन चो जीवतो व्यवस्था कसन आय। हाँ, हाँ। तो ये चीज के बले हुता एसलउक लागे दे। अच्छा, हाँ, हाँ। तो बहुत से चीज उसन आय कि हम थाने तलाक चो व्यवस्था नहीं आय। नहीं आय। आदिवासी में तलाक चो व्यवस्था नहीं आय। हाँ, हाँ। लेकिन हुन मन हुन हिंदू विधि के अनुसार, हाँ, हाँ। हुन मन कोर्ट में आनलो बाद में, हिंदू विधि के हिसाब में हुता हुन मन न्याय करसो। करसो, अच्छा। तो जब ये सब चीज मन में हुता तो सरकार के बले, कोर्ट के बले ध्यान देउक पड़े दे कि नहीं, नहीं, ये कौन वर्ग चो लोग आय और एथाने ये मन कसन जीवना जीवसत, जीवसत। तो एके ये मन चो केस में मैं कसन फैसला करें ते। हाँ, हाँ। ये बोले, हाँ। ये सब एक मैं मोटा मोटा बात कर, हाँ। बारीकी तो बहुत कुछ आसे साहब, हाँ, हाँ। है ना? हाँ। तो ये सब चीज मन आसे। हाँ, हाँ। बल्ले ने काई बले चीज के जोन आमचो पारंपरिक जोन सामाजिक व्यवस्था है, जी। है कि नहीं? हाँ। ये सब चीज के बले ने जानुक लाय पड़े ते, ते भी सरकार के बले जानुक हो, हाँ। और आमचो लोग के बले जानुक हो। जानुक हो, हाँ। ताकि ये हुन मन चो जिंदगी चो जीवन में ये न्याय व्यवस्था बले हुता शामिल हो। हो। कि मैं चो न्याय व्यवस्था में मैं भारत चो न्याय व्यवस्था ले अलग नहीं आय। हाँ, हाँ। मचो न्याय व्यवस्था बले भारत चो एक अंग आय। अंग आय। न्याय व्यवस्था चो एक अंग आय। हाँ, हाँ। तो ये बले होतो। अच्छा। जी। हाँ, तो दखा असन आय, बले ने तुमी इतलो, बले ने काय कि सेवा नौकरी करला, समाज सेवा चो, बले ने काम करसा, तार ऊपर एबे मतलब वकालत चो जोन बले काम ए बले करसा। जी। मांतर तुमचो जोन जीवना ने, जी। बल्ले इतलो काम करतो के, बले ने देश विदेश ने बले जाऊन भांति, बले ने कहीं न कहीं असन उपलब्धि मन आसे होती, कहीं मान आय, सम्मान आय, जी। पुरस्कार आय, अवार्ड आय। तो असन बले कहीं मौका मिलले? हाँ, ये मके स्विट्जरलैंड देश चो, हाँ, हाँ। एक संस्था, पीके फेयराबेंड, हाँ। नाम चो संस्था आय साहब। हाँ, हाँ। हुन 2012 में, हाँ, हाँ। हुताले मके अवार्ड मिली। अच्छा। हाँ। हाँ। पीके फेयराबेंड बोलूं। तो मके हुन पूरा मने देश, अंतर्राष्ट्रीय अवार्ड आय। अच्छा। हुता मके ये अवार्ड मिलली। हाँ, हाँ। एक आदिवासी और एक गरीब और बस्तर जगह ले, हाँ। ये सब चीज मिलतो के, हाँ। मके बले थोड़े गर्व महसूस, मके बले लागे कि भाई, हाँ। चलो, हाँ, हाँ। कि एथा तो आदिवासी बले कि एथा माटी बले थोड़े जागली। जागली, हाँ। एबे उसन होले, तो हाँ। ये सब चीजें, हाँ। ये मके होली। हाँ, हाँ। और इसके बाद में अभी जो मैं मलेशिया अभी गेले, हाँ, हाँ। तो अंतर्राष्ट्रीय मंच में मके सभापति के रूप में बलाला। अच्छा, सभापति के रूप में। हाँ, हाँ, हाँ। जहाँ 9 अक्टूबर रहे, हाँ, हाँ। मैं जाऊ रहे। अच्छा। हुता कम से कम 10-12 देश चो लोग एवु रहो। हाँ, हाँ। हाँ, तो हुता इंडिया, भारत चो नाव होली। नाव आय ना, ये कोनी जगदलपुर की बस्तर चो बात, हाँ। है, विदेश में तो देश चो ही देश चो जाय नाम ना। हाँ। तो माने भारत ले, इंडिया ले कोन इलासे, हाँ, तो मैं बोले हुता, और हुता मके, हाँ, हाँ। बसाला। हाँ, हाँ। और तुई सभापति कर से, कर से, अच्छा। हुता। हाँ, हाँ। और हुता लोग मन से, हाँ। भाषण अनुसार सब देते गेला, हाँ, हाँ। और गेला, तो फिर मैं हुता हुन चीज के बोले मैं आपलो ये में हिसाब में अंग्रेजी में तो हुता भाषण वगैरह दिले। हाँ, हाँ। हुनचो बाद में जब एउन भाते, हाँ। ये हो रहूं, तो हुता ये फिलीपींस, मलेशिया, इंडोनेशिया, आकी देश तो आदिवासी मन बले एवु रहो। हुन तो वेशभूषा में, हुन मन बले नाच गाना करला। और तो हुता चो लोग बलला, मीटिंग चो लोग, कि और कहाँ कहाँ ले इलासे? तो मके बोलना, नहीं, नहीं, ये बोल तो, ये वकील बोले, हुने संग संग ये आदिवासी है। आदिवासी है, हाँ, हाँ। हाँ। ठीक है, तेबे तुई बोले आओ, हुन लग खड़े करला। और एक चीज सब बोलला कि भाई, आपलो आपलो भाषा बोली के तुमी एथा बलासे। अच्छा, हाँ, हाँ, आपलो आपलो भाषा बोली के। मैं बोलले, भाई, मैं हल्बी गोठ गोठे आई दे। हाँ, हाँ। तो तुमी कसन जानासे? हाँ, हाँ। तो फिर मैं संगवारी एक ठन रहे मधु, हाँ, रामनाथ। हाँ, हाँ। तो हुन एथा तो 20-25 साल ले आसत, रसत। हाँ, हाँ। तो हुन फिर हल्बी ले फिर अंग्रेजी में ट्रांसलेट करला। अच्छा। और सांगते गेला। हाँ, हाँ, हाँ। तो बस्तर ले ये हल्बी बोली के बोले, हाँ, हाँ। हुता मैं नेउन भाती, मने पहचान करा। पहचान कराले। अच्छा। तो ये अभी तो ये उपलब्धि। उपलब्धि आय। जी, हाँ, जी। हाँ, हाँ। हाँ। तो नाग दादा जसन कि ये तो होली, बोले आमी सब गोठ बात करलू। मांतर दखा तुमी, तुमचो जोन समाज, हल्बा समाज संग बोले, कहीं न कहीं असन उत्थान, उन्नति, कहीं बाट दखात काजे पूरे आसात, कहीं न कहीं पदाधिकारी बोले आसात असन लागेसे। जी, जी। तो बोले ने अब तक असन तुमचो समाज ने, हाँ। बोले तुमचो पदाधिकारी बनलो बेराले ना, तुमचो मार्गदर्शन ने, जी। काई असन परिवर्तन बोले ने दखा देसे का? हाँ, हल्बा समाज में ज्यादा नकल करतो, नकल गुण आसे ना। गुण आसे, अच्छा। मके उसन तो हुन मन सुनलो मैं, एदा तू एसन गोठिया हुआ बोल दे, हाँ। लेकिन ये सही गोठ। सही गोठ। मचो ये कहना है कि भाई तुमन मन आपलो पुरबानी के आपलो जो रूढ़ी प्रथा, है ना, ये सब के संस्कृति के बचाउन रखा। इसु हाँ दूसर चो नकल करून जीवलो में ज्यादा दिन तक होता रोक टिकुक नी होय। नी होय, हाँ। हुन संग संगे या हमन मन जितरो एबे आसु समाज में पदाधिकारी मन, हाँ। शिक्षा के ज्यादा देउसे सा। अच्छा। शिक्षा में ताकि जब तक शिक्षा नी होय दे, आदमी आत्म अवलोकन बल नी करुक सके और फिर दूसर आदमी काय हुन चो आशय आसे कि हुन काय काज मके ये गोठ मन बले से तो हुन चो इच्छा काय आय, हुन चीज के बल जानी नी होय। हाँ, हाँ। भाई पढ़ा लिखा रहा तब तो हुन चीज में समझोक बले बुद्धि बले खेले। हाँ, हाँ। है ना? तो ये सब चीज काजे हमन मन चो शिक्षा में ज्यादा ध्यान रहसे। हाँ। और फिर उसन सामान्य तो कृषि चो और ये सब चीज में तो होना, लेकिन शिक्षा हो तो जरूरी है। हलवाई समाज नहीं, पूरा आदिवासी समाज जो अभी शिक्षा ले पिछड़ा आसो, तो हुन मन के शिक्षा हो तो जरूरी है। तब कहीं आदिवासी आगे चलुन भांति एतो समय में दूसर वर्ग चो लोग संगे बराबरी में चल दे। चल दे। अगर हुन मन शिक्षा के भी अगर ध्यान नी दे दे, निश्चित रूप है कि ये मन फेर आगे चो असन पाट कोती जा दे। पाट कोती जा दे। ये आपन के एक ठन बात के काट हाँ ले, हाँ। कि जिंदगी में जीवतो काजे, हाँ, हाँ। या कोनी चीज के प्राप्त करतो काजे, हाँ, हाँ। अगर आदमी पढ़ा लिखा आय, हाँ। तो ये देश में दूसर लोग संगे हुनी बराबर करतो काजे असंभव नु है। हाँ, हाँ, हाँ। ये थाने यदि आदमी ईमानदारी में अगर कहीं बल काम करे दे, हाँ, हाँ। ईमानदारी, हाँ, हाँ। है नहीं? चाहे पढ़ाई में हो, चाहे काहीं की बले हो, हाँ। ईमानदारी में हो तो हुनके फल मिले दे। मिले, हाँ। मैं गाँव चो आय कि मैं आदिवासी आय कि मैं उसन आय बल्लो हुन बात नी हो। नी होय। हुन यदि मेहनत करे तो निश्चित रूप से हुनके ऊपर चो मालिक या ऊपर चो लोग मन सब चो आशीर्वाद रहे दे और हुनके करे दे जो भी अगर आज चो युवा आसत, हुन मन उसनी अगर करलो में, उसनी मेहनत करलो में निश्चित है कि हम चो बस्तर में हलबा संग संग आदिवासी मन बले आगे बढ़ दे। ये कोनी ये बात नु है। मैं ये चीज के जांच ले से परख ले से साहब, यदि मैं पढ़ा लिखा नी हो रहते, तो मैं आज काचे घर कमिया रहते। रहते। हाँ। तो बेटा बेटी बले उसने होता। होता। पढ़ा लिखा होलो कारण में, हाँ, हाँ। मैं जब बाहर निकरले, हाँ। और मैं दखले, चार लोग संग मैं दखले, मैं बलले कि नहीं, ये तो, ये बलते उसने हमसे बराबर जिए से। हाँ, हाँ। फर्क इतरी है कि पढ़ा लिखा है, मैं पढ़ा लिखा नु। हाँ। तो ये चीज हो तो जरूरी है, तो निश्चित रूप से हम तो लेखा लेखी मन, ये तो समय में पढ़ा लिखा होलो में, ये हम चो बस्तर के और हम चो समाज के आगे बढ़ा दे। बढ़ा दे। तो इतलो अच्छा, इतलो सुंदर तुमचो गोठ के सुनुक लाय मेरली। आमचो रेडियो सुनतो भाई बहन मन जरूर सुनला जाले कहीं न कहीं असन सीख मिले दे, बाट मिले दे, मारग मिले दे। उनचो जीवना ने कहीं न कहीं असन अटकनी चिपा इली जाले।